ते यहाँ जोर रहे हैं? आओ। तो ससुर बता बेटा, ते गाँव को हो किलो जो अबे आ गओ। अब का करें नड्डा? और ससुर अबे हमारे हैं में पूत। हाँ। लगे हो कंग में घूमने, उन्हें नहीं कछु सिखाए। जो पानी आ रहा, 12 बूंद हो रही। अब का बताएं नड्डा, लड़का कोई भी नहीं हो। ये कछु ना का तुम। देखो तो कछु फिकर नहीं है, उन्हें ससुर जी में कछु फिकर नहीं है। कहीं वो आता है तो करवा लेवें। अरे यहाँ, हाँ, जा ना कहो, तो घर में पई हुई है, जो ना कहो उनसे। का बताएं नड्डा, पानी भी आ रहा। अरे अब वो तो लगा है ऐसो कि हम तुम्हें का बता दे। छाती गदगद हो रही कि गए ना जाए। का बताएं नड्डा, का हम बताएं। अंदर बेटा चल, तब तो घाम लगन लगो। पसीना भी आ रहा नड्डा मुँह तो। पसीना हम लगो बहुत। वो बहुत ज्यादा आया पसीना। यही प्यास लगी आई। चलो। एक तो पसीना तोड़ के भीग गई। चल फिर जुआ भाई। चल आजा। चलो, चलो। फिर जुआ जे। आओ, आओ, जा। प्यास तो लगी आई। आओ। काय? हाँ? जो कोई दद्दा कहाँ गए? वो जितना बूढ़ो हो जात, सो सेठियाता जा रहो है। जो तो तुम सही कहत हो। अब वो है दन में कछु है नहीं है। हाँ। और हाँ, फाऊं लगो मुँह से, अगर तो मैं तो ही जाता। खुदा करने वो दूसरे पे दाना ने चांदने करे कछु ना हूँ मैं से। निकले लो तो का है, तो हम थोड़ी जे। सेठियाता जा रहे जो 60 के हो जा रहे सो। अब अकेले लायक हो गया, वही काम करने लगे, अपन ही हुए तो फिर। हाँ, तो चाचा लायक भाई तो कह भी भाई है। ये तो करता ही बेचारे, तो उनकी तो जिंदगी कर दिए करत करत का। कहत रहे दद्दा बहुत और अपने आप का ही। वही तो। अपने नाम तो बहुत है। अरे अकेले पूत के जेब तो फायदा है जानू। हाँ ओ बाबू। अकेले पूत होवे की बहुत फायदा है। तुम्हारी तो किस्मत खुल गई, हमारे संगे ब्याह होगा। जो तो तुम सही कहत हो। ले जा पानी ले। ले आओ पानी, मोए बस की नहीं है। ससुर तुम दिन भर घर पसरे रहत, तुम पे पानी नहीं भर रहा। कह ले नहीं सकत का तुम? ओ काय जो खेत पटे गए थे वो तय, कर भी तय आओ तो। मोए बस की नहीं है, काके गाँव के जो अकेलो लायक हो के काम लगो कह भी। कहीं अकेले लायक काम नहीं करे तू? अकेलो तो तुम्हारा लड़का है, तुम तंग काम करवा रही। तुम कहने लगे बेटा ऐसा ही। समझाओ, तुम तो समझाओ इन्हें। जो तो अकेलो लड़का आदमी का अकेले गाँव के तो अकेलो लड़का है, तऊ काम कर, तऊ कटाई कर रहो। बता तो, जो गाँव का हो के जो उतरा संग वादा, तो नहीं देखत कि तो बादा वो गूंद दो। अब गाँव की तो पछाड़ने लगे ही नहीं, नहीं तो घर का ना बुराओ कैसो के हो तुम। तो नहीं लगाते अपने मन से शर्म तना? लगत सो हुआ है, में का है जो तुम लगे? का बेटा, वो आदम में का नहीं है? अरे बहुत कछु है दद्दा में तो। ले जे पानी इतना कोट पाए। ए ले आओ, मोए बस की नहीं है, ते आ जा, पानी ले आओ, जो ले आओ, वो ले आओ। देखो तो बेटा। अरे हम ले आ दद्दा, हम जा पानी ले भी। अब पौरन दो ना। अब तुम्हें तो मजबूरी मिल रही, तुम्हें तो जाना ही है। मजबूरी मिल रही। उके काहे दे तुके? वो मोई दे दे के लगुआ संग है। अब काका ने मई के मई तो पकड़ा देना मर्दा काय। ओ का? ले आ बेटा, पानी तो ले आ। आओ, कक्का रू। जब देखो, जब बुढ़ापे के जाने दद्दा पानी। हाँ, रहने दे बेटा, तैं पिया। आओ दद्दा, मैं जा। जा के सुधर जा बेटा। का सुधर जा? सुधरे तो हैं। दिन भर ऐसी खाट पे डरे यार तुम, तन मारा काम धंधा तो करने ही आओ कछु। अकेले बे या सुधरे, हम तो बिगड़े यहाँ हैं। हाओ, तुम तो समझाओ तना के नहीं, मैं का सटिया पे बुढ़ापे के। अबे 60 के नहीं वाले के सटिया सो पूरे जा रहे। जब हम सटिया गए हैं। काय कौन तुम साजी हो? वाह, सही है। ससुर जेज्जा कन लग के एक पूत और गड़िया में मूत। हाओ। जेज्जा, गड़िया में मूत। तो मैं तो बस काम ना करो, तो मैं गड़िया में मूत। तो ससुर तन तो काम नहीं करने तो खेतन को। काय आओ सो, काय आओ सो, हम ही नहीं जाओ। ये देखे रहो, ससुर जी, हम चले जाए सो फिर तो करो ही, फिर का कहो? हमारो दादा तुम नाटक ना करेंगे, ठीक है? जा कही, तुम अगर ऐसी घर बैठे हो ना, तो जब ज्यादा तो देखे बैठे ना तुम ये, हम दूसरा ना कह दे भी ना हो, सो बैठे जब हाथ पे हाथ धरे। अच्छा, दूसरा ना कह दे, फिर कहाँ जाओ तू? तो ये कहाँ जाते कि तुम्हें घर बैठे बैठे खवा, मैं खाट पे हो। एक ही लायक कहानी तुम खवा सकत। हम नहीं बची हमें ताकत खवावे की। खवा दो, ब्याह कर दो। करो अपनो, जाओ। जब तुम पे एक ही लायक ना पले, फिर तुमने का करो जिंदगी में अपनी? हम में नहीं बची ताकत अब। काओ, सही तो कहत है, जब तुमसे एक ही लड़का ना पले तो का हो तुम? एक ही लड़का काम करन लगे ता तो होगो। अच्छा, हमने ईके लाने ब्याह करो तो कि तुम बहुअन के सिखे लग जाओ। बहुअन के सिखे लगो? मैं तो बहुअन के सिखे लग गओ नहीं। तुम एक काम करो, तुम बैठी रहो। अगर हमने ना जमीन गई लड़का के नाम कह दी पूरी तो हम कह के। का बात है, हम सब खड़ा बड़ा कह दें। का बने तो पए पए तुम्हें कुआ खुआ रहे थे। पए पए तुम खवाओ। हम ये जा कह के पूरे दिन और रात कर रहे हैं। अब जाओ तो तुम। चल। काई? का? सुनो तो, जो कई, देखो तो दद्दा का कहते, कहते हम किसान के नाम कर दें जमीन पूरी। का बात है, हम ऐसे तैसे कह दें पूरे गांव में। चाहे जो कछु कहें, मेरे कान सुनी करने। जो बताओ, अगर तोई काम करन लगे, तो गांव वाले का कहें, देख तो, अकेलो लड़का वो काम करे। कहन लगो हम। चाहे जो हो जाए, चाहे दद्दा चाहे जहाँ चलो जाओ, चाहे जो करे, चाहे पूरो करे और चाहे ना करे। बता दो, एक ठैया बहू है, एक ठैया लड़का है, वे ही काम करत रहा। नहीं देखियो। काम नाम नहीं अपना करने। सही, अपन तो बड़े ऐश में बैठ के हैं। देखो, कछु भी हो जावे, देखो, जमीन जायदाद तो कोई के नाम भी कर नहीं सकता। हाँ, तो थोड़ी कह दे। वही तो कहिए, तो काम सो तुम्हें बिल्कुल करना ही नहीं है। काम कैसे करें यार, मोए पे पहली बात तो काम होत नहीं है, फिर गाँव के अकेलो पूत बताओ, और जो ही काम करने लगो, तो अकेले पूत को काम मतलब नहीं करो। जो तो तुमने सही है, जो काम भाई नहीं करने तुम्हें बस। अरे कहत रहे वही दद्दा वहाँ करने आसू। अपना तो आराम करने चैन से। चैन से आराम करो, वही गाँव है, किते चलो गाँव है। अब मजूर लगा लेवे, कौन पैसा टका नहीं है। हाँ, मजूर तो लगा नहीं लेता। मजूर लगा लेवे, उ लड़का लगा है, सो लगा लेवे, कहत रहा काम। हाँ, ये तो तुम सही कहा। का करने? जो कही। हाँ? मोरा चले तो जा, मैं मलारा को नहीं धुतिया तो ले आओ। अब धुतिया ले आओ, दद्दा से पैसा मंगाओ नहीं, हम लोग कौन है? वो तो दे रहे हैं, मंगा कर दे दो, एक ये धुतिया चुन दे, वो फूट गई जी, घर रह गई, ले आओ दूसरी। चलो मंगवा, दद्दा से पैसा दे दे तो गुस्सा तो है। तो गुस्सा रहो क्या? बाप कितना मना गुस्सा होता ही हो। हाँ, जा तो मंगा तो, जो मैं कछु करा तुम। जा रहा है। का बेटा? हाँ। मोई तो जा समझ में नहीं आ रही कि जो सुधरे कबे। अरे उन्हें नहीं सुधरने। ना तो कछु काम, ना कछु धंधा। जा कह रहे? हैं। उखा धुतियाँ लेन जाने थी। हैं। पैसा दे दे, 500 रुपया लो दे दे। हम सास के कितने दे पैसा? पसरे पसरे दिन भर घर से बाहर नहीं करने और पैसा मंगा भी दे आगो। तो उखा धुतियाँ लेने सुबह में तो धुतियाँ लेने सब तो करो जो। धुतियाँ लेने हम लोग आगा जी मंगावे धुतियाँ, पैसा दो। तुम पे एक बहू के लाने धुतियाँ ही नहीं लेवे का? हम नहीं लेना धुतियाँ उतियाँ। सदरो घर का पस या काम धंधा कब हुआ था? चलो बजे हुआ था। अब वो है मजबूर तो लगा तुम। मजबूर लगा, मजबूर क्या दिखा तू या नहीं? तो पैसा दे दे जो तो कावा भी लगे। कावा भी लगे। पैसा मंगावे यार, तक तक पसरे पे चीजें पर रह दिया है। पैसा दे दो तुम 500 नहीं है, 1 रुपया नहीं आते हैं काके। ससुराल हम लोग को पैसा, पैसा, पैसा। चल ले पैसा कितने का चल रहा? तुम पे जब एक लड़का बहू के लाने उन्ना लत्ता नहीं लेवत, फिर जब धन जायदाद काय के लाने धई? तुम्हारे लाने धए का हम? और फिर की के लाने धए? हम अपने लाने धए। और तुम्हें तो ऊपर बांध ले जाने। बांध ही ले जाने, हमने छाती पे ले जाने, हमें तो बांध के। तुम कछु करने धरने है नहीं है। बैठे रहे। होगा भैया। अरे जे का सो तो काम धंधा कछु कर लेने या पैसा मंगावे हमसे, आ जाकर दो धुतिया ना पैसा दो, कम तेल शैम्पू का पैसा दो। का भैया, का नहीं कहे सो, तुम्हारे लाने तो कर रहा हूँ। अब का कहें, किते तो अब जे नहीं के लाने तो काम नहीं है, घर की खेती किसानी है, किते का है। ये आज भी कर रहे, फिर काल के दिना को कहे बेटा, तुम्हारे बाल बच्चन के लाने को कहे। जाना कहाँ जाए तो समझावे लगे उन्हें जब से हम। कहें तो हमें ही लेकिन आवे, जब जे कर रहा तो हमें का करने। सोने कब लो देखे हो तुम भैया, ये सुने तुम्हारी ऐसी थोड़ी चले। तुम्हारी बहू है, लड़का वाले हैं, तुम अब बेटा करने तो आई यार। जो दद्दा की के लाने कर रहा, तुम्हारी लाने तो कर रहा हो। तुम्हें कौन छाती पे बांध ले जाने? हमारे लाने तो कर रहा हो जी, हम 500 रुपया मंगाए तो जे नहीं दे रहे। का भज्जा तुम मतलब कछु कह धर है नहीं जी। हमने कौन से पैसे दे दिए? हम लोग पजाता है का पैसा? हम के चले भी हुआ था, खेत में जाओ करो। किते सी खेती किसानी है, दो ठो मजूर लगा लो, का वालो? दो मजूर लगा लो, तो भैया वो कौन सा दे पैसा? वो वही में से करो, जब तुम्हारे बचे हैं, जब दद्दा दे। जाना का उनसे? अभी 500 रुपया के मजूर लगा तो तुम्हें भी दे दें हम। करो तुम काम। इन्हें पे कक्का, एक लड़का है, इनको एक बहू का है, इन्हें पे उन्ना लगता नहीं ले रहे हैं। एक लड़का है, एक बहू है, उसे कुछ मतलब नहीं, तुम तो काम धंधा करो खाए को। कैसे पैसा नहीं हम देत? हमने दे पैसे में। काम करो भैया, सो बे तो अपने आप दें पैसा, बे उन्हें कौन ले आ जाने छाती पे बांधने। ये नहीं देने तो ना दो, जब देखो जब पैसा ही नहीं देता, जो बुढ़रा बिल्कुल सेटे आई पाओ। देख ला भज्जा, जे यहाँ जलवा इनके। अब भैया ऐसो कहो कि जैसो तुम जो लो हो सो कहत रहो। अब नहीं है सो फिर तो बे अपने आप कहें। कौन लो कहबे, हम ताकत नहीं बची सही में, कौन लो कहबे हम काम। ससुर जे मिले हमें। भैया बे बाल बच्चे अपने ही तो आ, कौन काऊ के आ? हमें तो कछु समझ में नहीं आए कि का कहबे, का ना कहबे। हमें लगत तो कि सब जिते डे आए, सो बांट देबे कौन ना कमाए। सो चोदे फे फे में गू खाते सही। भैया अपने बाल बच्चे छोड़ के की हैं दे? दद्दा। ये तो कछु काम नहीं करे। दद्दा। ये ससुर है कि अपने बाल बच्चे हो, कहूँ अपना धन दो, दे आ देओ। बता, जो लड़का, गाँव को लड़का हो के तो मुँह संगे लगो आ जाओ। तो बताओ, उस सदा सगे यहाँ तो सचा है, फिकर नहीं है बिल्कुल लो। लेकिन जो मुँह संगे संगे लो लगो रात। सब जब लो लगो है सो लगाओ, और जब लो हो सो कहता, अभी तो अपने आप फिर बाद में कहें। मुँह तो कछु लत के आधो डे आऊगा देवे, आधो ही देवे। भैया अपनी संतान है, ये सब देखो, कोई बंदा हो जा डे अपनो। अरे तो डे, कछु काम धंधा कहते हैं, ये समझ में नहीं कि का तो वो सिखाओ सो सीख जे, सिखाओ नहीं आए। कौन ला सिखावे, हम बे कहेगा ऐसी तैसी कहेगा, चलेगा भीतर, हाँ। भगवान जी एक पूत तो कोक ना देवे, बिल्कुल। के को देवे ही ना, कदे एक तो देवे ही ना। अरे जब होत नहीं है सो भैया तुम कौन लेके वरदान से मिल जाए, वो एक पूत सो बहुत बड़ा हो जाए। अब एक ही पूत होगा तो भैया अब जैसे मने सो चलाओ उनकी कुछ है बस है। जो को जात के इन्हें बड़ा हो गए सो करने, किसना घर में पशु राने। नहीं देन दे पैसा, पैसा नहीं दे, हम बता तो रहे। का चंदा? हाँ। आ तो इते। भी नहीं दे रहा दद्दा पैसा। नहीं दे रहा है। तुम एक काम करो, ते आओ। का? पिसी उठवाओ तुम बोरी। जो तुमने सही कही, चलो। पिसी बिचने। ये बोरी उठाओ तुम्हें, हम तुम्हें लाली, लिपस्टिक, धुतिया, साया, का का ले आए। हाँ, चलो। वो दद्दा में पतो न चल जाए। लियो, दद्दा हम वो या बताने गए। जब बड़ी ले चले। बड़ी चलो, इतनी बड़ी कैसे होंगे? हैं? ये कैसे होंगे? तो जा उठाओ। फर्क तो नहीं आवा। गिनती की है पाँच बोरी। और दद्दा हम पतो है ना चल जाए, ध्यान दे जो। जो तुमने सही कही। चलो जा उठा ले। जा उठा लो, जो सही कही तुमने। दद्दा यार, तो कहीं हमें नहीं पता, ठीक है? हमें का पता, हमें का पता पूरी है। ये से क्या दे हम? ठीक है बेटा, हाँ। तुम चले जाओ घरे, हम तेरा काम कर लें। हाँ, हाँ, हाँ। थक गए हम तो बिला। हाँ। अरे राम रिया, भगवान, ऐसे लड़का लग जो हो गए। अरे! भाई भाग गया। सुना नहीं पड़ी तोय, नहीं सुना पड़ी तोय। अरे! का है दद्दा? वो कौन भाग गया, कौन? पता नहीं है, वो कौन चले गए अभी। पता नहीं है। हाँ। और जाके ये तो बोरी नहीं दे तो आदत सी कौन धरा दे का? हमें यहाँ पता कहाँ बोरी वोरी तुम्हारी कहाँ धरा रहा था तुम? अरे बोरी जन के ऊपर नहीं दे का अलग सी बोरी। हमें नहीं पता ना, हमसे पूछो, देख लो अपनी जहाँ हो। कैसे आदमी नहीं पता बोरी लेगा का कोई तैसे का? हैं? पर तो कहाँ की बात लग जा। कहाँ जाए भागी भज्जा? अरे जब दद्दा ने पिसी दई थी तो जब बेच आवे। दद्दा ने नहीं? की ने दई के? के भड़े से ले जाए? हाँ, भड़े से। हैं? भड़े से ले जा तो हम अपने बाप की ले जा, तुम्हें का लेने देने? हमें का? हमें दद्दा से कौन है? नंता हमारा पार्टनर कर लो। अरे दद्दा मद्दा से नहीं हाथ। हम जाए नहीं थे, जब पार्टनर को। गुटखा खा लिए तुम? अरे गुटखा नहीं, हमें तो दारू पीने। खाने। तो दाऊ वाऊ अच्छा होती थी, मैं अपनी घरवाई के लाने धुतिया लेने। अरे भाड़ में गई तो घरवाई। चलो तो हमें आओ तो जाओ, कह रहे, चलो कह रहे। दद्दा से कौन है? आओ, कह रहे। दद्दा, दद्दा राम राम। दद्दा राम राम। राम राम बेटा, राम राम। बैठ लो। हाँ, बैठिए। हाँ, बैठो। का हो रहा है? अरे तुम कछु ना कहो, मूड खराब है हमारो। आज बजा क्या नहीं गए? ये तो घर में बजवा जाता है। कहीं? घर में कहा है? दद्दा रोजीना तो तुम जाते बजार, आज भागीरथ हाँ पहुँचा था तुमने बजार। मैंने कहाँ पहुँचा था उधर? अरे तो मूड़ पे बोई ले, हमें तो खाने हैं होते। वो भागीरथ पिसी ले। हाँ, मूड़ पे बोई ले। देखो का पिसी ले के काले। हैं? बोई धएगा मुड़ी पे। वो जब बहू से मैंने पूछी, मैं कहता है कि बोई धई तो आधी सी बोई, वो बोई को लेगा उज्जे। अच्छा, बजवाए से बोई लेके कर गए। हाँ। तुम्हारी का है कछु का? कत्तो भाभी के ला कछु मेकअप वेकअप ले आओ ने का? हैं। आओ। आओ, कत्ते साड़ी लेने जाने हमें। साड़ी लेने जाने। हैं। आओ। आओ। भैया कड़े बाबू? रुक जाओ, रुक जाओ, कछु नहीं। आओ ना उनकी घर ना हमने काहे टुड़ाई दे दे तो हम काहे की आज? दद्दा हम उनकी ना कज्जो भाभी। हाँ, हम ना कहें, तुम्हें का हमारी ना कज्जो। अरे यहाँ पे तुम्हें लोगों ने संकोच ना उसे। फिर दे बता के तो अपने मन को हुआ है, तुमसे बगैर पूछे में चले। और ठीक है, तुम चले जाओ, मैं आऊँ तो खाए। ठीक है दद्दा, तो हम जाते हैं। राम राम। राम राम, राम राम, राम राम। जे सास के पैसा नहीं दिया से जे पिसिया बेचन लगे, इनकी ऐसी तैसी काय हो। उन्हें घर तो होंगे उतना फिर बताया उन्होंने। हाय, हाय, हाय। हाय, हाय, हाय। हाय, हाय, हाय। अरे, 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 कौन है ते अपन? तना के दे आज तना का? आओ तना, आओ, आओ, आओ तना। कौन है ते अपन? हैं? बजार गए थे। बजार गए थे। कौन है यार? हैं? कछु नहीं, जेल है यार। जेल है यार। राम दे बेटा, कौन है गए थे बेच में? पैसा आता है तुमने, पैसा। धोती ना आया रे। और गिलान धुतियाँ और जे क्रीम पाउडर ले। बहुत सही कहो ते हैं गंगा सा। हैं? क्रीम पाउडर आया नहीं? सही लोग ऐसे करने तो तुम्हें, तुम लोग ऐसी काहे ना तुम तो हैं? हाँ, वो कत्ती से मैंने क्रीम पाउडर ले। अरे पिसी, हैं? पिसी? पिसी ने हमने बेची दद्दा। हैं? तो कीने कही के पिसी ले जावे की? पिसी? हैं? कब बोली लेगा तो सब आदि बोई थे? हैं? और वो गिला ने धुतिया नहीं थी, सब धुतिया पिसी के ले गए। पिसी के ले गए। पिसी के ले गए। ये भरिया क्या कहने लगे जी, हैं? ये भरिया क्या कहने लगे जी घर में? हैं? तुम्हारी ऐसी तैसी का तुम्हारी, तुमने पिसी के ले गए थे। क्या नहीं देते? पैसे क्या नहीं देते? सब काम धंधा करो तो पैसा दे हम। काम धंधा करो, हम अकेले होके हम ही काम करने लगे ना। तुम्हारी पूजा कर रहे हम, पूजा, हम पूजा कर रहे तुम्हारी। ये सास के जे पिसिया बेच में ले जा लगे घर से। धुतिया लेवे नहीं थी। खवा तो धुतिया हम साथ दे ना से। पिसिया बेचन लग, पिसिया कहाँ जा सास? कहाँ जा?